सर इलेक्शन कमीशन ने हरियाणा और जम्मू में डेट अनाउंस कर दी है कि एक अक्टूबर को तो जो चुनाव हो हालांकि जो पंजाब में उपचुनाव हो रहे थे चार जगह उसकी अभी डेट अनाउंस की है तो क्या कहना चाहिए अच्छा है ये टाइम पे होना ही चाहिए और जो अनाउंसमेंट हुई है हम वेलकम करते हैं और हरियाणा और जम्मू कश्मीर में कांग्रेस पार्टी थम्पिंग मेजोरिटी से अपनी सरकार बनाने जा रही है और दोनों क्षेत्रों में बनाएगा लगातार अभी तक जो बीजेपी की सरकार चलती आ रही है और सेंटर में भी बीजेपी है तो ऐसे में लग रहा है कि हरियाणा से जो कांग्रेस पार्टी एक बार फिर से चुनाव अगर लड़ती है तो सरकार बनावा क्योंकि आम आदमी पार्टी भी खड़ी है वहां ऐसा है कि लोग बीजेपी से इनकी नीतियों से और इनका जो नफरत का दुकान है उससे तंग आ चुके हैं और लोग इसको हटाएंगे और कांग्रेस को लाएंगे और उपचुनाव को लेकर कैसी तैयारी है क्योंकि उपचुनाव जलंधर में हुए अभी डिक्लेयर होंगे तभी बताएंगे तो सर अगर बात की जाए तो फिलहाल जो अभी तक तो जो स्थिति है वो क्या लग रही है क्योंकि आप सेशन के दौरान आपने काफी आवाज उठाई है खासकर अमृतपाल को लेकर जिसमें अमृतपाल की फैमिली और सिंह उन्होंने आपका सपोर्ट किया लेकिन विरोध जो करने वाले सेंट्रल गवर्नमेंट के जो मिनिस्टर थे उन्होंने काफी विरोध किया इस बात का मैं तो आप के मुख्यमंत्री तो हैरान है कि बुलेट प्रूफ शीशा उन्हें भाषण दिता ਮੈਂ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਇੰਨਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਖਤਰਾ ਹੈ ਕਿਹੜੇ ਗਲਤ ਕੰਮ ਤੁਸੀਂ ਕੀਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਖਤਰਾ ਹੈ ਕਿਉਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਲੇਟ ਪ੍ਰੂਫ ਸ਼ੀਸ਼ਿਆਂ ਦੀ ਆੜ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਅਸੀਂ ਕਿਤੇ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਆਮ ਆਦਮੀ ਹਾਂ ਮੰਗੂ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਜਾਵਾਂਗੇ ਅੱਜ ਉਸ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਲੁਕਣੇ ਨੂੰ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਹੀ ਤੇ ਉਹ ਬੁਲੇਟ ਪ੍ਰੂਫ ਸ਼ੀਸ਼ਿਆਂ ਦਾ

हरियाणा और जम्मू कश्मीर में कांग्रेस पार्टी थम्पिंग मेजोरिटी से अपनी सरकार बनाने जा रही है और दोनों क्षेत्रों में बनाए लगातार अभी तक तो जो बीजेपी की सरकार चलती आ रही है और सेंटर में भी बीजेपी है तो ऐसे में लग रहा है कि हरियाणा में जो कांग्रेस पार्टी एक बार फिर से चुनाव अगर लड़ती है तो सरकार बनावे क्योंकि आम आदमी पार्टी भी खड़ी है वहां ऐसा है कि लोग बीजेपी से इनकी नीतियों से और इनका जो नफरत का दुकान है उससे तंग आ चुके हैं और लोग इसको हटाएंगे और कांग्रेस को लाएंगे और उपचुनाव को लेकर कैसी तैयारी है क्योंकि उपचुनाव जलंधर में अभी डिक्लेयर दे, होंगे तभी बताएंगे तो सर अगर बात की जाए तो फिलहाल जो अभी तक तो जो स्थिति है वो क्या लग रही है क्योंकि आप सेशन के दौरान आपने काफी आवाज उठाई है खासकर अमृतपाल को लेकर जिसमे अमृतपाल की फैमिली और सरबत सिंह खांसा उन्होंने आपका सपोर्ट किया लेकिन विरोध जो करने वाले सेंट्रल गवर्नमेंट के जो मिनिस्टर थे उन्होंने काफी विरोध किया इस बात का ਮੈਂ ਤਾਂ ਇੱਥੇ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਤੋਂ ਹੈਰਾਨ ਐ ਕਿ ਬੁਲੇਟ ਪ੍ਰੂਫ ਸ਼ੀਸ਼ਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਉਹਨੇ ਭਾਸ਼ਣ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਇੰਨਾ ਤੈਨੂੰ ਕੀ ਖਤਰਾ ਹੈ ਕਿਹੜੇ ਗਲਤ ਕੰਮ ਤੁਸੀਂ ਕੀਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਖਤਰਾ ਹੈ ਕਿਉਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਲੇਟ ਪ੍ਰੂਫ ਸ਼ੀਸ਼ਿਆਂ ਦੀ ਆੜ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਅਸੀਂ ਕਿਤੇ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਆਮ ਆਦਮੀ ਆ ਵਾਂਗੂ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਜਾਵਾਂਗੇ ਅੱਜ ਉਸ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਲੁਕਣੇ ਨੂੰ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਹੀ ਤੇ ਉਹ ਬੁਲੇਟ ਪ੍ਰੂਫ ਸ਼ੀਸ਼ਿਆਂ ਦਾ ਸਹਾਰਾ ਲੈ ਕੇ ਭਾਸ਼ਣ ਦਿੰਦਾ ਹੈ 15 ਅਗਸਤ ਤੇ ਮੈਂ ਇਸ ਗੱਲ ਤੋਂ ਬੜਾ ਹੈਰਾਨ ਐ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਆ ਜਿਹੜਾ ਭਿੱਜੀ ਬਿੱਲੀ ਬਣ ਗਿਓ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ